తాకట్లో ఉన్న మీ బంగారాన్ని విడిపించి ఆ రోజు ఆన్లైన్ రేటుకి కొంటాం. శర్మ గోల్డ్ కంపెనీ. కోసలేశాయ మందహాసదాసభూషణాయ వాసవాది వినుత సత్వరాయ మంగళం. చారు కుంకుమోపేత చందనాను చర్చితాయ హార కటక శోభితాయ భూరి మంగళం. చారు కుంకుమోపేత చందనాను చర్చితాయ
शोभिताय भूरि मङ्गलम् चारु कुङ्कुमोपेत चन्दनानुचर्चिताय हारकटक शोभिताय भूरि मङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावजा गुरुवराय भव्यमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावजा गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अन्तजावाहनाय अतुलमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अन्तजावाहनाय अतुलमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदास मृदुल हृदय तामरास निवासाय स्वामी भद्रगिरिवराय दिव्यमङ्गलम् रामदास मृदुल हृदय तामरास निवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् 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 रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासभूषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासभूषणाय वासवादिविनुतसत्वराय
శుభమంగళం